नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज में रुआ लोगन के बहुत बहुत स्वागत बटे। आज के सबसे बड़ खबर रुआ लोग के बीच लेके आइल बनी। रुआ लोग के बता देवे के चाहतनी कि पवन सिंह इंडस्ट्री के बहुत बड़ नाम रुआ के भली भात उनका के जानतनी पहचानतनी और उनकर गाना दिन रात रुआ लोग फिल्म सहित देखिला। उनके बारे में न्यूज लेके हम रुआ लोग के बीच में आइल बनी। रुआ लोग के खबर बता दी ई कि पवन सिंह के जौन शादी तीसरका भई रहे ओकर बहुत जल्दी डाइवोर्स होके जा रहल बा। सुन के लोग के झटका लागल हमरा पता बा, काहे कि ऐसन बढ़न न्यूज जौन बाटे सबसे पहले हमरे न्यूज चैनल से दिहल जा रहल बा, यानी भोजपुरी स्पीड न्यूज से ही दिहल जा रहल बाटे। रुआ लोग के बता दी कि आज के सबसे बड़ खबर बा और सूत्रों से पता ई चल रहल बाटे कि भोजपुरी इंडस्ट्रीज के सुपरस्टार पवन सिंह डाइवोर्स देवे वाला बाड़े या उनकर पत्नी के तरफ से मर्जी बा कि उनका तरफ से मर्जी बा। अभी तक की खुलासा नइखे हो पाई, लेकिन ई सत्य बाटे कि डाइवोर्स बहुत जल्द होके जा रहल बाटे। रुआ लोग के इहो बता दी कि ई खबर के हमनी के चैनल पुष्टि नइखे कर रहल, लेकिन सूत्रों के मुताबिक खबर आइल बा, ओकरा हिसाब से रुआ लोग के बीच में ई खबर दिहल गइल बाटे। लेकिन का हुई ना हुई आगे के समय बताई और बहुत जल्द रुआ लोग के ए से बढ़न न्यूज भी हमनी के रुआ लोग के बीच में देम सन। का होखे वाला बा का नइखे होखे वाला, बस रुआ लोग हमनी के चैनल पर लगातार ऐसे ही बनल रही। हमनी के चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई, काक से का करी सब करी और ओकरा बाद रुआ लोग ऐसे ही देखत रही। चैनल के सब्सक्राइब कर दी। देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। रुआ लोग के आप दिन शुभ हो। धन्यवाद।